हॅलो। हा, विजय जाधव, तालुका गुलपेटकर, जिल्हा यादगिरी, 501 रुपया अन्नदाने सारू आवछ, 511 रुपया आवछ। हॅलो। धन्यवाद मेरे सज्जनो। Hello, hello. ग्रामपंचायत सदस्य है, 511 रुपयारो दान आवछ। Hello, hello. भगवान सेवा भायान सुखी रखाड़। सेवालाल। अखंड ब्रह्मचारी रामराव बाबा, धर्मगुरु रामराव बाबा की, ईश्वर सिंह बापू की, योगानंद महाराज, भारत माता की। हॅलो। बोलो रे भाई सब संतन की। पोसेवाली। तारे नामेरी बजाऊं राम टाळी वागेवाली। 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 पोसेवाली। ए, पेले पाने म तारो वरदान। मोती वाळो लगायो तोन ध्यान। वारे, वारे। गाडी धकाए। चलो, महाराज की। पोसेवाली। ए, पेले पाने म तारो वरदान। सेवालाल लगायो तारो ध्यान। अरे रे रे रे। ध्यान करू ए। वागेवाली ए। ए, ओसारी जा सारी विसावेना। सारी सुधर तारे हातेमा। वारे, वारे। ध्यान करू ए। वागेवाली ए। ए, सारी विसावा तारे हातेमा। ओसारी जा सारी जनताना। वारे, वारे। ध्यान करू ए। वागेवाली ए। ए, भोळो बालक हुबो भजनना। रात दन लगाऊं तारो ध्यान। वारे, वारे। आणो लागो ए। पोसेवाली ए। भोळो बालक हुबो भजनना। रात दन करू तू भजन। वारे, वारे। बुद्धि धनी ए। वागेवाली ए। हा। हरिभक्त परायण आपणो माणिक महाराज तेलगावकर, इंदूर सामुती 21 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। हेलो। हमार आये हुए गेवराईती सर्व भक्तजन, हमारे खांडवी तांडे माईर, हेलो। पूरे कानाकोपरार, आंध्रा, कर्नाटक, सर्व सेन मारो जय सेवालाल करतानी कदा शेक जे घाला, सेवालाल महाराज की जय। कारण परमपूज्य आदरणीय असो दानशूर हेलो। मोहन महाराज झिलकरी जळगाव, 10 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। बाबासाहेब बदू रेवाळ जळगाव, ये प्रेमी सामुती 11 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। रमेश भाऊ जळगाव, एनू सामुती 10 रुपया भेट आवच, धन्यवाद। कारण सेन म साधू संतेन वंदन करू छु। हा ना, आता भक्तगणेन विनंती छ, रांगेती जेवण करो, रांगेती जेवण करो, कोई भूखे जाओ मत। वा, वा, वा। कोनी काई? हा। करतानी मायबाप, से साधू संत आता आमेले छ। कोनी काई? सेन म वंदन करू छु बळी भाऊ। वा। अन कार्यक्रमेन सुरुवात करू, सुरुवात। करतानी भजन कसं मेरे सज्जनो। हमारे दिलीप लिंबा राठोड, रेवाळ खांडवी, तालुका गेवराई, जिल्हा बीड, 20 रुपया भेट आवच, धन्यवाद। रंगनाथ बालू राठोड, येनूर सामुती 11 रुपया भेट आवच, धन्यवाद, धन्यवाद। हमारे हरिभक्त परायण गुरुबंधु गोविंद महाराज गारटेंबी, येनूर सामुती 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। रेवाळो बबन मामा हमारो गेवराई तालुकारो, येनूर सामुती 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। कैलास लिंबा राठोड गेवराई, येनूर सामुती 21 रुपया भेट आवच, धन्यवाद। किसन दगडू जाधव बेलगाव, येनूर सामुती सुद्धा 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। गोरख पोलीस। हा, हा। खुर्ची पा बापू बेसिय, तम सेवेन हेट बेसो, बापूर केणो छ। कोनी काई? हा। कारण आता काई कलोळ छ, मारो बापू उदार छ रे। हा। कोनी काई बळी भाऊ? वा, वा, वा। यासो बापू आपेन लाभेवाळो कोनी। हावनी। समाजेर माई घणो विद्वान मनक्या छ, बलवान मनक्या छ। वा, वा, वा। कारण भजनेन सुरुवात करू, सुरुवात। भाया रे गामेना प्रेमेरो सुकाळ। भाया रे गामेना प्रेमेरो सुकाळ। भाया रे गामेना प्रेमेरो सुकाळ। संत रे गामेना प्रेमेरो सुकाळ। ए छोरा, भाया रे गामेना प्रेमेरो सुकाळ। भाया रे गामेना प्रेमेरो सुकाळ। कुणासी दुःख छेनी आता। वा, वा। आनंद आनंद वछ। भाया रे गामेना प्रेमेरो सुकाळ। ओ संत रे गामेमा। भाया रे गामेना प्रेमेरो सुकाळ। आता वे जोया जागा। भगवान हुबर बुडेला र संत रे गामेना। प्रेमेरो सुकाळ। भाया रे गामेना। काई प्रेम छ मेरे सज्जनो यात। वा, वा, वा। यात काई प्रेम छ, काई यात धर्म छ, काई यात दान छ बळी भाऊ। काई मजा छ। काई मजा छ। काई भजनेम मजा छ। कोनी काई? आनंद छेंडीम बेटेस लोक। आनंद छेंडीम बेटेस। हावनी, खा खून। खा खून। काई भुके रेवाळच काई हो? खाय ना तर मजाच, आठ एक दनेर सुगी करलो आप तम। मजाच, मजाच। घर जायचं, तुरीर डाळ वर पडू लागे तमने। काय? तुरीर डाळ। घर तुरीर डाळ छ। हा। आता? आता मजा, 2-3 दन मजा करलो आप। 2-3 दन मजा करलो। पिसी ठाल करन घरेन चले गे। पिसी ठाल करन घरेन चले गे। पछ बेसन पीठ छ तमार नसीबे। खरं? हा। हा। काई प्रेम छ मेरे संताच्या गावी, प्रेमाचा सुकाळ। वा। कोनी काई? यात प्रेमेरो सुकाळ छ मेरे सज्जनो। वा, वा, वा। काई आनंद छ। हा। चंद्राचे चकोर मेघाचे मयूर, वाटे तैसा भार आनंदाचा। वा, वा, वा। यासो आनंद कती मळेवाळो कोनी। हा, मळेवाळो छेनी। स्वर्गेम सुख छे चा। स्वर्गेम कत सुख छ महाराज? स्वर्गेम केजोक मनक्या हेटच कोनी आयो तो सुख कुण क्याळो छ? को काई? अब स्वर्गेम जायवाळो मनक्या काई डोकरा जायवाळो काई फोन लेगो तो काई सोबत? फोन लेगो तो काई सोबत? अरे रे, क्यो सकऱ्या घण मजा आस रे, एवढी डिग्री हानू क्यो काई के? हानू क्यो काई? कोनी? कारण? वा। काई सुख छ यात। हा। कारण भजन कच। हा। संतेरे गावे बाया रे गावे। ए, ज्ञानेरो छ यात भांडवल। भगवानेरो छ धन। ए, यात छ धनेरो भांडवल। अवघा विठ्ठल छ रे धन जाते। बाया रे गावे। बापूलाल एमपी बंजारा। वा। 101 रुपयार भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। थैलीवाळो कोर। कोनी काई? हा। देख नी एमपी रो। वा, वा, वा। यात अताणी पिसा दान करच। हा। हा। काई भाया दया किदो। वा। कोनी काई? कोर गोरेप सुद्धा दया किदो भगवान। किदो, किदो। ई संतेर खून छ। वा। कोनी काई? हा। आज सत्य कळगो। कळगो। बंजारा समाज काई छ। हावनी। बंजारा समाज धनवान। धनवान। बंजारा समाज विद्वान। हा। कोनी काई? वा, वा, वा। बळी भाऊ? हावनी। कती कमी छेनी। छेनी, छेनी। राजा बनगे राजा। हा। राजाची कांता काय भीक मागे। वा। कोनी काई? हा। अब भीक मागेर गरज छेनी। छेनी। राजा बनगे राजा। वा, वा। कोनी काई? हा। करताणी संतेरे गामेमा संतेरे गामे। हो, हो, हो। जालिंदर जाधव यांनी सौंदी 20 रुपयार भेट आवच, धन्यवाद, धन्यवाद। हरिभक्त परायण उत्तम, हमारो गेवराई तालुका, जिल्हा बीड, इनु सौंदी 51 रुपयार भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। वा। जेता भया सेवा भया आशीर्वाद। आशीर्वाद। बळी भाऊ, हा। काई प्रेम छ यात। वा, वा। कोनी काई केतु सदायनी। वा, केन पुरेनी। मारो दिगंबर बापू। वा। उदार छ उदार। हा, वा। कोनी काई? से पामण बला लिदो। से पामण बला लिदो। वा, वा, वा। कोनी काई? हा। आणि आता जेवण करो, भजन सांभळो, वा, वा। आनंद लुटो, आनंद। संतेरे गामेमा। संतेरे गामे। संतेरे गामेमा भोजन अमृता। भजनेती काळ धसाचा। दासज भेदी दासज काळ। ब्रह्मरस करू भोजन पंगती, संतांच्या संगती सर्व काळ। वा। या तर ब्रह्मेरो रस, नामेरो रस। वा, वा, वा। कोनी काई बळी भाऊ? हावनी। खरं तर। हा, ठीक छ। एकच कडवा रेगो छ। संतेरे गा बेबा। संतेरे गा बेबा, ज्ञानेरो उपदेश। वा वा, चाला। यात प्रेम मळ जरसेन संतेरे गा। बोलो। संतेरे गा बेबा। संतेरे गा बेबा, ज्ञानेरो उपदेश। यात प्रेम मळ जरसेन संतेरे गा। बाया रे गा। ए संत केरे समजाना। लूटलो या विषेरो धन संतेरे गा। बाया रे गा। संत गा समजाना। लूटलो या विषेरो धन संतेरे गा। बाया रे गा। धावता वेगेरे माई से गुणीजन मंडळी मारो जय सेवालाल छ। हमारे सेने आता सुखदेवजी महाराज, से सरपंच, उपसरपंच, अधिकारी, पदाधिकारी, सर्व आपले समाजेरे विद्वान, बंजारा समाज, हा, तमारा आशीर्वाद मार पोटेला रेणो। कोनी काई? करतानी मारो एकना जय सेवालाल से ऊंच हात करो, जेन हात वेणो सेवालाल महाराज दिनो दी दी हात। एक हात हेणो जो कोण मत करो, पण दी हात देमलो। बोलो सेवालाल भगवान की, रामराव महाराज की, सामका माता की, भारत माता की। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय नाईक।